हमन अउ जाथन पूजा में, अभी उफरा जाथन अभी दिन में। कोनो नहाए नहीं हन का, फ्रेश भी नहीं होए हन, बहुत टाइम हो गया। अभी 11:30 बज गए। आज हरे 26 तारीख, दूसरा महीना, 2024। ओटे बन में मोर दीदी रहिथे। मस्ती असन डाल देथों का? हाँ। नहाना है अभी, नहाए भी नहीं हन। तरिया मेर के वीडियो देख ला वहीं। लेकिन रुकत नहीं है गाड़ी कोनो में। हम तो कार में हन। मैं ही कार आज चलाए हूँ। मजा आता, अच्छा लगता। चलो तो संगवारी हो, मिलथन बाद में, अब नहा एक बेर। टाटा, लव you. हमन नहा डरेन का, फ्रेश व्रेश हो गए, नाश्ता उस्ता हो गए, सब हो गए। अभी कितना बजे हे करीबन, रुक जा देख के बतात हूँ। अभी 12 बज के 19 मिनट होए। हाँ, और टाइम हो गए हे पूजा वाला। अब जाबो, बैठबो, काय करबो गा? प्रसाद बनाए, अपन बैठे, चालू तहन गाना बजाना। काय, वही तो एक रास्ता हरे, एक नंबर। दिन भर गाना गात रह, अउ काय काम। त एकदम अच्छा लगथे म्यूजिक लाइफ। मैं हफर गया यार, ओमन अलकरहा दुरिहा रेंगथे, एकदम जल्दी जल्दी रेंगथे। मोर रेंगे के आदत नहीं है। और संगवारी जानत। नागेश्वर ट्रॉफी भड़का है। अब्बड़ भड़का भाई, का बे रेंग नहीं सकस कि? तो आराम से रेंगथस कि मोर संग ओकरो धीरे रेंगे। चलो संगवारी, टाटा, बाय बाय। आ गया मैं कार के पास। चलो टाटा, बाय बाय, लव you. आ गए कार। रिलैक्स। वहाँ कौन बेंजो वाले जात थोड़े कर भाग लेंगे, वो कर लेंगे। किसका बेंजो? हाँ। ये आवाज में बजाऊं। मोरे बेंजो वाला लेंगे। अच्छा, ऐसे ना बेंजो वाला जात। दो कुत्ती। टाटा। ओ बेंजो वाला। ओ ते, लगथे धुमाल वाला होई गो। ए, हमला बिहान हा लाख टका देते, ती है ना, हाँ, तेन धुमाल वाला, फिर कुछ कहीं। रात होई गा, सबके लगे रहिथे पानी। चलो तो संगवारी हो, अब हमन हा, अब ब्रेकर आ गई। चलो अब जात हन ना ओकर घर। चल, टाटा। बाय बाय। पहुंच गए नो गांव उफरा। एक बात बता, यही गांव ना पांच ठन कपड़ा बदले रहिस हे। एक झन लड़की हे, बोल देख के। ओकर घर ला देखन तो सुरता अइसे। होशियारी नहीं मारत हूँ, गलत मत समझो, जे होय रिहिस ते बतात हूँ। चलो टाटा, सामान मन हेरत हन। पहुंच गए संगी ओकर घर। ए दे। चला बाद में देखा था, एक कनी बनात हूँ, स्टोरेज फुल हो जाथे यार, फिर काटत हूँ, फिर वीडियो बनात हूँ। वो बड़े जाने हो। हमन तो प्रसाद बनाथन कथन का। मतलब सब लोग कूट डरे, मैं इच्छा कूटा सब बोला आज के। नींद भी लगे, आँखी खुसर खुसर। गुड़ कम हो जी काका? नहीं हुआ, ठीक है। 2 किलो। हाँ। हमर डहर के लहंगा का हो गे बेटा? नींद नहीं आती बहुत ज्यादा। संगवारी हो, आज हमन आए हन ओखरा वाला रे, आज 26 तारीख। आज उतई जाबो। अउ सुन लो, गुरु मांगता नहीं, मंगवाता है गुरु से। मैं मांगत हंव, राजा महाराज कहिथे, मैं सुने हंव, राजा महाराज मैं मांगत हंव, त का मांगत हे? 200 कन्या ला। मैं बेंजो बजाता हूँ। दोनों भाई 200 कुंवारी कन्या को बंदी बना करके रखा था। उसे रात हो तो वचन किए थे, उनकी आज्ञा की पालन करना जरूरी है। 200 कन्या को आज राजा ने छोड़ दिया। गुरु बाबा 200 कन्याओं को आज जाकर के जीवन दान दे दिया। एकर कारण से गुरु बाबा ने देवी के मंदिर में दे रहिस। बोलो सतराम बाबा की जय। ये है गुरु की दाता, जो आज मुक्ति की दाता। सत्यनाम बाबा। संगवारी हो, मैं आ गया हूँ अभी पूजा ला। अभी मैं यहाँ भिलाई में आया हूँ, मतलब ये दे कपड़ा चेंज नहीं होए, अभी चे पहुँचेन मतलब भिलाई। अब भिलाई से उतई जाबो, उतई से ओकर बाद सुबह कन मैं अपन घर जाहूँ। माथा पिरात हे जब्बड़ उसिंधा सेती। अभी नाइट के कतना बजे हे, रुक जा बता, 10:46 होए अभी। अरे 9:46 यार, माफ कर। उसिंधा में का का गोठियात हंव मैं। वो वीडियो डालत नहीं बनत यार, रिचार्ज नहीं है मोर में, मतलब नहीं है। रिचार्ज कराहूँ तब, कल कराहूँ, कल नहीं, मोरो मोबाइल में हवय, मोबाइल में वाईफाई ले लूँ। का करूँ, ज्यादा पैसा वाला घला नो हरंव। चला संगवारी हो, अब घर में जाहूँ। उतई के तो देखला नहीं सकूँ भाई, करा मैं कहा हूँ बड़े अपन खाना खा जाबो करके, मोर भूख भी लगत हे। चलो तरीका था संगवारी हो, मैं गुपचुप खाऊँ कहत रहूँ, गुपचुप खा के घला शौक पूरा नहीं। किस्मत बेकार है। अभी भिलाई में हूँ। हाँ। चला तो मिलथन बाद में जाकर।